कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। रघुपति चरण मनाई के, व्यास देव धरी ध्यान। आदि पर्व भास रचत सबल सिंह चौहान। मोरे सना ना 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 भैया। आज तो अर्जुन हे तो वहां पर में कदली वन में पहुंच गे। अर्जुन जब कदली वन में पहुंचे तो वहां पर में वीर बजरंग बली हनुमान रहे तो कदली वन के रखवाली। हाँ। तब पारथ अर्जुन ये फूले तोड़े। भाई। कहे अर्जुन, तब ये दे हनुमाने ये दे मोर भाई। वीर बजरंग बली बोले ना मोर भाई। ये दे अर्जुन लगा कहे का मोर भाई। हाँ, हनुमान जी कहे लगा फूल तोड़ने वाला। अरे तैं बिना पूछे कोन होत हस फूल तोड़त हस? कोन हस तैं? ए फूल जोन हे, हाँ। रामचंद्र के चरण के लिए रखे हंव। हाँ। मैं सदा राम जी के पूजा करत हंव। हाँ। अउ तैं बिना पूछे के पूछे हाँ जी। ए फूल तोड़त काबर हस? काबर? तब पारथिया अर्जुन भैया गा, ये बोला रहा के भाई। अर्जुन कथे पूछने वाला तैं कोन हस? हाँ। मैं कुंती पुत्र पारथी अर्जुन अउ तीसरा नंबर के बेटा। हाँ जी, हाँ जी। हनुमान ला पूछे, हनुमान कथे, मैं वीर बजरंग बली हनुमान। हाँ। संगवारी हो, हमर एक क्रम होथे, हमर संस्कृति, हमर कलाकार। आज हमन आप मन के मुलाकात करवावत हन पंडवानी गायिका श्रीमती इंदिरा बाई जांगड़े ले। तो इंदिरा जी, ये कार्यक्रम में हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। सर। ये बतावा कि आप मन पंडवानी तो, हाँ, कोन बछर ले शुरू करे हो, काकर ले सीखे हो? ऐसे तो बनेच दिन हो गे गावत, 30-35 साल हो गे। जी, कतेक बछर रहिस आपके उम्र? कम से कम मोर उम्र ह 21 साल के रहिस होही, जब मैं पंडवानी गाय ला सीखे हूँ तब। गुरु कोन रहिस? मोर गुरु मोर ससुर हरे, अउ वही मोला शिक्षा दीक्षा दे हे अउ सिखाए हे। पहिली वो ह पंडवानी गावत रहिस हे, अउ पुराना भजन हचे वो ह। जी, जी, पहिली के निर्गुणी भजन। हाँ, हाँ, निर्गुण भजन नहीं, अउ ये पंडवानी भी गावत रहिस हे, कायाखंडी निर्गुणी भजन भी गावत रहिस हे। ओकर पास में बहुत कला रहिस हे। जी। त वो सियान ह जब भजन गावत रहिस हे, पहिली 4 बजे ओकर भजन ह शुरू हो जाए, पहिली मसाल के जमाना रहिस हे। अब त आय बिजली हे, दे आइस तेन ह। अउ पहिली मसाल बार के पहिली रात में भी 8 बजे शुरू करत रहिन हे या 4 बजे दिने में शुरू कर रहे। पहिली कहाँ होवत रहिस हे दे शाम सुबह जोन अभी होवत तेन ह। तो ये तो होइस आप मन के गुरु, आपके ससुर ह रहिन। तो ये बतावा कि आपके जन्म कब होइस अउ कहाँ होइस, गांव के नाम हम मोर मायके ह नकटी खपरी हे। अउ मोर माँ बाप वही नकटी खपरी गांव में रहत रहिस हे। जौन तिल्दा हाँ, तिल्दा के ब्लॉक में पड़थे वो ह। अउ वही ब्लॉक में तब मोर जन्म ह सन 1966 के आय मोर जन्म ह। हाँ। तो आपके जन्म ह नकटी तिल्दा के तीर गांव हे, वहाँ? हाँ, हाँ, कुनारी खम्हरिया सब लगे हे बगल में। आपके पढ़ई लिखई कहाँ तक होए हे? अब ज्यादा त नहीं पढ़े हंव सर, मैं ह वही छठवीं तक पढ़े हंव। कहाँ जाव पढ़े ले? मैं खम्हरिया स्कूल जात रहे हंव पढ़े बर। हाँ। लगे हुए गांव ह। हाँ, हाँ, नकटी खपरी कोई ही जगह हवय, खम्हरिया कोनारी, जी। तारासी, हाँ, हाँ। बस वही जगह। ये तो होइस आपके जौन बचपना, फिर आपके शादी होइस, फिर शादी होए के बाद आप मन जैसे बताए हाँ सर, शादी होए कैसे तो मैं ह अपन पहिली बचकनी रहिस मोर, जब बच्चा रहे मैं ह, त मोर पिताजी ह मतलब गावत बजात रहिस हे। पहिली वो नाच में काम करत रहिस हे मोर बाप ह। जनाना पार्ट भी करत रहिस हे। जी, जी, जी। अउ ओकर साथ साथ में वो ह पंथी भी गीत गावत रहिस हे। त मैं ह पढ़त जब लिखत रहे दूसरी तीसरी, हाँ, हाँ। तब मैं ह अपन बाप के साथ में ना नाचे कूदे ल धर लिया। अच्छा, अच्छा जी। अउ ओकर साथ में पंथी उंथी सब गावय, तेकर साथ में भी नाचत कूदत रहे हंव। अउ मोर बाप ह हारमोनियम भी बजावत रहिस हे। त ओकर साथ में भी मैं गावत बजावत रहे हंव, संग में नाच बेटी कहाय, तहां ले लइका रहंव। जी, जी, जी। अउ नाचत रहंव। यानी आपके संगीत के जैसे लगाव ह बचपन ले हे, आप मन अपन पिताजी हाँ, अउ मैं पढ़त रहेंव त मोर गुरुजी तक, मोर गुरुजी के मालिक राम नाम रहिस हवय, वो ह आजकल अभी हवय मोर गुरुजी ह, मेड़सखा म रथे। अउ वो मोला भी मतलब कहानी के, कविता के, कोई गीत के, ऐसे घलोक मोला स्कूल से भी कुछ शिक्षा मिले हे। अच्छा। हाँ, स्कूल से भी मोला शिक्षा मिलिस। हाँ, हाँ, हाँ। अउ मायके से भी, अउ ससुराल जब शादी होके आए, सन 1980 मोर शादी होइस हे। मोर पति घलोक ह कलाकार ए। जी, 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 जी। अउ हारमोनियम भी वो बजाथे, अभी भी बजावत हे। यानी आप ला एक कलाकार घर ले आए तो हाँ, हाँ, दूसर जी। कलाकार घर आप बिल्कुल, बिल्कुल, ससुराल आ गए। हाँ सर, हाँ। अउ ये ह एक कलाकार बर बहुत बड़े बात होथे, सौभाग्य के बात होथे। हाँ सर। ये बतावा कि आप मन जब कार्यक्रम के जब शुरुआत करे हो, हाँ सर। तो ऐसे कोई का ठो भजन हे जेला आप मन बचपना में गाए हो, ओला सुना देते थोकन हमर संगवारी मन ला तो अच्छा रहितिस। पंथी गीत के रूप में भी सुना सकत हूँ मैं। सुना दो। वही साथ में भजन कीर्तन तो पहली तो मोला याद नहीं रहिस हे, पर पंथी गीत गावत रहिस हवय। हाँ, हाँ, तो एक आध ठो सुनाओ। वादा करत हूँ पुरस पिता, वादा करत हूँ पुरस पिता, दे दे कलयुग के भार ला, 52 लाख संसार लाहूँ, सचेत बनाहूँ संसार मा। कलयुग मा पिता जाहूँ हंसा उबार लाहूँ, कलयुग मा पिता जाहूँ हंसा उबार लाहूँ, चलहूँ मैं हा सत्य चाल मा। मोरे वादा हवय पुरस पिता, नइ फंसों माया के जंजाल मा। नइ तो फंसों पिता मैं हा कलयुग मा जाके, 52 लाख हंसा ला देखाहाँ तोला लाके। सोए हंसा ला जगाहूँ, सचेत मैं बनाहूँ, नइ तो जावों निरंजन के जाल मा। मोरे वादा हवय पुरस पिता, नइ फंसों माया के जंजाल मा। वाह, ये आपके मइके कोत के गीत रहिस। हाँ सर, हाँ, और हाँ। आप मन ससुराल आए तो पंडवानी में रम गए। हाँ। कौन शैली में गात हो? मैं हा कपालिक शैली में गात हूँ। जी, जी, जी। आप मन पंडवानी पर्व ला गात हो। हाँ। तो का आप ला सबे पर्व ह याद हे? पर हाँ, मति अनुसार माता जी के अब सबो पंडवानी गावत हूँ, तो मैं हा 18 पर्व के टूटी फूटी शब्द में सबो पर्व के कथा ला जान लेत हूँ। जी, जी, जी। हाँ सर। अउ आप मन पूरा 18 पर्व के कथा ला जानत हो। हाँ सर। ये भी हम आपसे जानना चाहेन कि जैसन आप मन ससुराल आए, हाँ। आपके जोन ससुराल हे तो पूरा संगीत वाला रहिस हाँ सर, हाँ, हाँ। तो आप मन पंडवानी के शुरुआत करे तो कौन गांव ले शुरू करे? अब मैं ह एक ठन बोरीडीह नाव के गांव रहिस हे, वहीं से शुरुआत करेंव। अउ पहली मोला बिकट डर लागय कि कैसे भजन गाहूँ, कैसे करहूँ, ऐसे ढंग के लगय। तो बोरीडीह नाव के वो गांव से पहली शुरुआत करेंव। हाँ। ओकर बाद में इसने जानकारी होइस त गांव में भी कहिस भजन गाय बर। एक झन मोर देवर के रिश्ता हे, तेन ह कहिस, "तैं जब भजन गावत हस, त बइठे बइठे अउ सिर झुका के तैं ह अपन मुड़ी ल नवाए नवाए झन भजन गा, खड़ा होके गा," अइसे कहिस। जी, जी, जी। त गांव में मैं ह गायेंव, त थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा अइसने झिझक मोर डर ह छूटत छूटत गिस। जी, जी, जी। ते गांव ला भी पता चलिस। लेकिन भाव पक्ष में बहुत कम रहेंव सर। अच्छा, अच्छा। अउ मोर गुरु ये कांसीराम गजेंद्र, वो मोला बहुत कुछ मतलब भाव पक्ष भी बिचारा बताइस। जी, ससुर के बाद आप मन गजेंद्र जी से सीखे हो? ससुर ह कथा बताइस, हाँ, हाँ। अउ कथा के साथ साथ में पूरा शैली वाली सबो ल बताइस, अउ जो भाव पक्ष भी रहिस हे अउ कुछ शैली में भी कमजोरी रहिस हे ना, तेन ल वो कांसीराम बताइस। जी, ये तो होइस आपके शुरुआत, आप मन जेन गांव गाए, ओकर बाद फिर जगह जगह आप ला बुलाए ल धर लिस? हाँ सर, जगह जगह अब ग्रामीण अंचल में ही मांग करिस। ओकर बाद में गावत गावत मैं हा तो सांस्कृतिक विभाग में भी हमर सर मन हा मस्त तिवारी सर रहिस, तेन हमला जाए के मौका दिस। तो ये बताओ, आप मन पहली आकाशवाणी ले जुड़े कि संस्कृति विभाग ले? पहली आकाशवाणी से जुड़े हन। आकाशवाणी आना आपके कौन सन में होइस? सन 99 में आए हन सर, आकाशवाणी। तो सबसे पहली हमर ममता दीदी परीक्षा लिस। अउ सर, परीक्षण में आप मन पास हाँ, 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 पास हो गेन, त हमला बी ग्रेड के पहिलीच मिलिस। जी, तो ओकर बाद आप मन संस्कृति विभाग के तरफ ले कहाँ-कहाँ कार्यक्रम दे? ऐसे तो बहुत जगह देन, रायपुर में दे हन, राजिम में, बैकुंठपुर में, जशपुर में, रायगढ़ में, बिलासपुर में, रतनपुर में, भिलाई में, भवानीपटना हे, धरमगढ़, राजस्थान, कालाहांडी, अउ आकाशवाणी तरफ ले मोला बनारस भेजे रहिस, त मैं बनारस, उत्तर प्रदेश भी पहुँचे हूँ। मोला आकाशवाणी भेजे हे। उहाँ आपके कार्यक्रम ला कतेक सराहिन, उहाँ के लोगन मन कतेक पसंद करिस, ये बहुत पसंद करिस हे सर, अच्छा हे, आकाशवाणी के बहुत बड़प्पन भी दिस, अउ धन्य हे कलाकार ला, अइसे कहिके बहुत सराहना मिलिस वहाँ। जी, जी, जी। ये बताओ कि आप मन जब पंडवानी गाथव, खुदे के घलो पसंद रहिथे या कोनो गांव जाथव तो कोन प्रसंग ला ज्यादा पसंद करथे लोगन? अब मैं जब आकाशवाणी म आएंव त सभा पर्व ही पसंद करेंव। अउ ओकरे रिकॉर्डिंग भी दियाएंव, अउ जैसे भी जाथंव कोनो जगह ना, त मोर रुचि विचार से वइसने सभा पर्व ह मोला अच्छा लगथे, द्रौपदी चीरहरण के कथा। जी, तो हमर संगवारी मन ला सुना देते कार्यक्रम के माध्यम ले तो अच्छा रहितिस। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सना ना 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 भैया। वैशंपायन मुनि राजा जनमेजय ला कहे लगे कि बेटा जनमेजय, आज तोर पूर्वज के कथा ला सुनावत हंव, तेला ध्यानपूर्वक सुन ले कहे। मोरे वही समय मा ग बोलत हावे भाई, अग राजा ग जनमेजय गा मोर भाई, अग वही समय मा बोले गा मोर भाई। पांचों भाई पांडव रहे तो याद देख तो इंद्रप्रस्थ में राज करे लगे, नगर हस्तिना में 100 भाई दुर्योधन मन राज करे लगे। राजा ये दुर्योधन मोरे बोलत हवे भैया, सुनी लेबे भाई मोरे, सुनी लेबे भैया जी, नगर हस्तिना में निवास करे भाई। पांचों भाई पांडव हो इंद्रप्रस्थ में ओ भैया, सुंदर ये दे गा निवास करे भाई। वाह, वाह, वाह। आप मन के जैसन बताया कि सभा पर्व ला अपन इहें ले गाए आकाशवाणी ले। जी सर। अभी भी गाथव तो आपके पसंदीदा पर्व है। एक चीज अउ हम आपसे जानना चाहिन कि हमर छत्तीसगढ़ ह कला के दृष्टि ले बहुत आगे हे। हाँ सर। अउ पंडवानी के बात लीन तो पंडवानी ह तो हमर छत्तीसगढ़ के ह राष्ट्रीय का अंतर्राष्ट्रीय स्तर तक पहुँचे हे, जैसन कि तीजन बाई हे। हाँ सर। तो आप मन के गुरु तो घर में ससुर होइस, ओकर बाद आप मन अउ काकर से प्रेरित होए पंडवानी में? अब तो पंडवानी में ससुर से ही प्रेरित जौन हो गे हंव, कोनो ला त अभी गुरु अउ नहीं बनाय हंव। जी, जी। अउ मोला गुरु मिलेच नहीं हे। अउ टूटी फूटी गावत बजावत ऐसे चलत हे। जी, जी, जी। हमर कहे के मतलब ये है कि जैसे हमर यहाँ अतेक बड़ बड़ पंडवानी के कलाकार है, एक आध झन से तो आप सुनत हो रेडियो में भी। बिल्कुल सुनत हन, तीजन बाई हवय। जी, जी। पहली पुरानी भजनहीन गावत रहिस हे लक्ष्मी बंजारे करके। तो लक्ष्मी बाई आकाशवाणी के हमर वो सिंगर कलाकार है, जुन्ना कलाकार है। जी, जी, जी। अउ तीजन बाई घलोक ह जुन्ना कलाकार है, पुराना हो गे हे। विशाल दास रहिस हे। विशाल दास रहिस हे। झाड़ू राम देवांगन। हाँ, झाड़ू राम देवांगन, चेतन देवांगन, ये मन तो पुराना कलाकार है। पूनाराम निषाद जी। पूनाराम निषाद, अउ तेकर साथ साथ में एदे अभी अभी लइका में एदे रितु वर्मा जानिस हे, वहू ह। जी, जी। इंदिरा जी, कहे के मतलब ये है कि आप मन तो रेडियो से जुड़े हुए हो। जी सर। लगातार आप मन रेडियो सुनथव। जी। और रेडियो बहुत बड़े माध्यम रहिथे कलाकार बर, काबर कि आप मन तो पंडवानी जौन घर में सुने हो, जी तो सर। रेडियो के माध्यम ले घलो आप मन सब कलाकार मन ला हाँ, सुने हो। सब कलाकार मन के मिलथे सर, जैसे जैसे प्रसारण होवत रथे ना, 7:40 में होथे अउ 6:20 में होथे शाम के, त वो समय बिल्कुल हम रेडियो ला अपन ध्यान लगाए रहिथन, अउ ये समय हमला मालूम हे, त ओतका समय बिल्कुल हम ओकर ला 1 घंटा के आगू खोल दे रहिथन। कि आप मन ला 18 पर्व याद हे, कृष्ण भगवान के जो नाम हे, जी सर। ओकर का का नाम हे, एला बता देते तो अच्छा अब ऐसे कृष्ण भगवान के नाम तो सहस्त्र नाम हे, अनगिनती नाम हे, पर 108 नाम प्रसिद्ध नाम बताए गे हे। आप ला याद हे? अब याद तो नहीं है सर, पर हाँ, कुछ हवय याद। तो जतका याद हे, ओला सुनाओ। तो कृष्ण भगवान के नाम ले दे, सुनो सर। कन्हैया कृष्णा केशव चक्रधारी नंदलाल माधव श्याम सुंदर मुरारी राधा बर बंसी बजैया रघुवीर नटवर नंदन गजाधर अमर अजर अविनाशी नरोत्तम अर्जुन सखा सांवरिया सांवला गोपाल दामोदर दयालु दीनबंधु जगदीश दीनानाथ जगत पिता बामन असोदा लाल नारायण बिहारी कृपानिधि सर्वरक्षक ईश्वर सर्वशक्तिमान मनहर बांके बिहारी गोपीनाथ ब्रजवल्लभ गोवर्धनधारी घनश्याम परमानंद पतित पावन ज्योति स्वरूप राधा रमन माधव मधुसूदन रघुपति हरि मुरली मनोहर श्याम कल्याणकारी परम पिता परम पवित्र भगत गोसाई दुखहर्ता विधाता निरंजन काली नांग नथैया अक्षय अंतर्यामी सर्वाधार अद्वैत घट घट के वासी दीनानाथ दाता रमेश्वर रमलिक निर्विकार निर्विकार युक्त न्यायकारी जगतकर्ता त्रिभुवन पालनहार ब्रह्मसलिक गोपी वल्लभ गोवर्धनधारी घनश्याम इत्यादि। बहुत अकन नाम हे, तो आप मन एला कैसे कंठस्थ करथव? अब कंठस्थ करे हवन, जी। ऐसे बात नहीं, कोनो समय 10 ठन नाम याद होगे, कोनो समय 20 ठन नाम, त कोनो समय चार ठन नाम, पांच ठन नाम, ऐसे कर करके, करके। कार्यक्रम देवत बेरा घलो एक आध जगह प्रसंग आथे त आप मन सुनावत हो? बिल्कुल सर। हाँ, हाँ। हाँ, कार्यक्रम के जोन प्रसंग आथे, बिल्कुल सुनाथन हमन। अउ कृष्ण भगवान के अलावा अउ काकर का का नाम हे? अब जैसे देखव, सबले सिंह में राजा दुर्योधन के नाम हवय, भाषा महाभारत में। जी। तो ओखर नाम, दुर्योधन मन के भी कुछ नाम ले लेथन, 100 भाई के नाम हवय। हाँ, हाँ। त दुर्योधन, दुशासन, दुसह, दुसल, जलसंध, सम, सह, विंद, अरुविंद, दुर्दर्श, सुबाहु, दुर्दर्शन, दुर्मुसन, दुर्मुख, दुष्कर्ण, कर्ण, विकर्ण, विसंति, सल्व, सत्व, सुलोचन, चित्र, उपचित्र, चित्रार्थ, चारुचित्र, सरासन, दुमर्द, द्विगाह, वस्तु, उकटासन, उर्णाव, सुनाभ, नंद, उपनंद, चित्रबान, चितरमा, स्वरमा, द्विमोचन, अयोबा, महाबाहु, बलाकी, भीमबल, भीमबल, उग्रवी, सुयसन, कुंडलधार, महोदर, निसंगी, पासी, दृढ़वर्मा, दिनछत्र, सोमकीर्ति, अनुदर, दुरासन, जरासन, ससवा, सेनानी, दुष्यंतराज, अपाजित, करासाई, विशालाक्ष, दुराधर, दुर्हस्त इत्यादि। अब एक झन ओकर बहिनी रहिस दुशाला नाव के। हाँ, ये दुर्योधन मन के भाई मन के नाव हे। जी, जी। अच्छा हे, आप मन ला अतेकन नाम कंठस्थ हे। अउ हमन आपसे ये जानना चाहेन कि जइसन आप मन पंडवानी गाथव, तो का होथे कि जैसे हमर यहाँ बहुत झन कलाकार हैं, कोनो भी पर्व आथे, हाँ सर। तो ओमे जो पात्र हे, जी। कलाकार हैं जो अभिनय के माध्यम से भी, ओला पंडवानी के माध्यम से जीथे। जी। तो आप ला अइसे कौन पात्र हे, और जब आप मन स्टेज में जब पंडवानी प्रस्तुत करथा तो आप मन ओमे खो जाथा? अब जैसे हरिश्चंद्र के कथा हे, हरिश्चंद्र के कथा पंडवानी में दे गे हवय, तो हरिश्चंद्र ह जो बहुत दुख पाथे, अउ ओखर जो पत्नी रहिथे तारामती नाम के रानी, ओखर एक झन बेटा रोहित कुमार, अउ ओला राजपाट ला जुआ में हरा देथे कलयुग ह, है ना? तो बहुत राजा हरिश्चंद्र ह ओमा दुख पाथे, रानी तारामती ह, ओखर बेटा ह, जिस समय सर्प ह काट देथे ना सर, ओ समय बहुत दुख लगथे, ताकि हम अपन आप ला नहीं संभाल सकन। खुद के समाज भी रो डरथे अउ हम खुद रोथन। हमला बहुत दुख लगथे। जी, जी। कलाकार ला वो पात्र के अभिनय, ओमे डूब जाना, ये बहुत बड़ा काम हे। हाँ सर। जी, जी। इंदिरा जी, आपसे अउ हमन जानना चाहत हन कि आप मन जैसे कार्यक्रम दे बर जाथव। जी सर। एक बहुत बड़े माध्यम हे रेडियो ल हम कहिलन, जब आप मन शुरू करथव कार्यक्रम के, हाँ, हाँ। तो भजन गाथव। जी। तो हमन बहुत कलाकार ला देखेन कि रेडियो में जौन गाना आथे ओकर तर्ज में गाथव। तो आप मन कैसे शुरुआत करथव, कौन गाना ला या कौन भजन ला लेके शुरुआत करथव कार्यक्रम? एला हमर संगवारी मन ला सुन। तो यही जो सना नना हे, वही जगह ले शुरू होथे। ऐसे तो भूमिका उमका बांधे लग जाथे, भूमिका बांधे बिना काम चले नहीं। जी, जी। ओकर बाद में शुरुआत, स्टार्टिंग जब करथन ना, तीन ताल देथन, ओकर बाद में जी, जी। मोरे सना ना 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 मोहन। आजकल तो वही चलत, तो सब लेवत हवय। जी, जी, जी। अउ ये ह चढ़ में, पर्दा में भी चलथे। तो ओकरे कारण से वही से शुरुआत करथन अब जैसे भजन होगे, तो कौन से भजन से कई बार शुरुआत करथव या आखिरी में भजन आप मन गाथव? जब कार्यक्रम सिराय ल धरथे, तो आप मन कौन रकम के भजन गाथव? आखिरी में बंद करे बर होथे, तो एक तो कृष्ण कन्हैया तोर पैया लागव का मोहन, थोड़ा ऐसे सुना के हमर संगवारी मन ला बता। कृष्ण कन्हैया तोर पैया लागव का ग मोहन, कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया तोर पैया लागव का ग मोहन, कृष्ण कन्हैया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ये रकम ले आप मन कार्यक्रम के जब आखिरी करथव, एक चीज अउ हम आपसे जानना चाहिन कि आप मन तो महिला कलाकार हो, हाँ सर। बहुत अच्छा है कि हमर छत्तीसगढ़ में पंडवानी के जतका महिला हैं, माईलोगिन मन हैं, उमन पंडवानी ला जन जन तक पहुँचाए के काम करत हे। हाँ सर। आप मन पुरुष मन ले घलो बहुत आगे हो। पंडवानी आज गांव-गांव में सुने जाथे, तो आप मन ये बतावा कि जैसन आप मन तो गाथा, आप मन अपन ससुर ले सीखे हो, हाँ सर। पिताजी ले सीखे हो। जी। अब आपके घर में कोनो लइका सीखत हे कि नहीं सीखत? अब लइका मन तो कोनो ऐसे तो मोर नाती नतनीन भी हो गए हे, छोटे छोटे बच्चा हे, अउ कोनो तो नहीं लेवत हे ऐसे सीखे बर। अउ लइका मन ह पढ़ाई लिखाई में ध्यान दिही ऐसे कहिके, अब नान नान हे, ओखर मन के अब का इच्छा हे आगे चल के, लेकिन जी, जी। नान कन छोटे जो मंझला मोर नाती हे, तेन ह थोड़ा संगीत में रुचि लेथे, डेक वेक ह बाजथे, तहन बहुत नाचथे। हाँ, वही हर अब न जान पड़े आगे अब का होही, तेला अभी छोटे बच्चा हे, बता नहीं सकंव सर। जी। तो एक बात अउ आथे कि तो ऐसे कि घरों में काम बूता लगे रहिथे, तो एक कलाकार ला रिहर्सल करना बहुत जरूरी रहिथे, तो आप मन रिहर्सल कब कब करथव? रिहर्सल में अब संगवारी मन ला बलाथंव, अउ संगवारी मन ह आथे तब महीना दिन में, चाहे 2 महीना में समय देख के, अउ ऐसे 8 दिन में घलोक हो जाथे। जी, जी, जी। अउ 8 दिन में नहीं होही तो बिल्कुल 2 महीना, 3 महीना में ऐसे हो जाथे रिहर्सल ह। मतलब रिहर्सल एकर बर जरूरी है, काबर कि संगीत के जो तालमेल है, वो ह आप मन छोड़त जाहू, ते एक बीता छोड़हू तो वो ह एक हाथ छोड़ही। हाँ सर, है ना, ऐसे कहे जाथे। हाँ, हाँ। तो एकर अभ्यास बहुत जरूरी है। जी सर। ये बताओ कि आप मन जब महाभारत के कथा कहिथव, तो रागी के होना बहुत जरूरी है। बिल्कुल। काबर कि ये ह कहि लो कि एकर से बल मिलथे। बल मिलथे। रागी ही आपके तो रागी कौन है? मोर रागी है कांसीराम गजेंद्र जी। जी, जी। अउ कांसीराम गजेंद्र ह करथे रागी के काम। अउ वही मोर गुरु घलोक बताए मैं पहिली च ले। जी। तो ये बताओ, पंडवानी में रागी के कतेक बड़ी योगदान रहिथे? रागी के बहुत कुछ, भजनहीन ह त कुछ थोड़ा बहुत गा लेथे गुरुजी, अउ छोड़ देथे। ओखर बाद में सब्बो तो रागीच के हे सर। हाँ। यानी रागी के बहुत बड़े भूमिका रहिथे। हाँ, रागी के बहुत बड़ भूमिका। जी, जी। पंडवानी तो आप मन गाथव, लेकिन आप मन इहू कहेव कि घर में आपके ससुर जी हे, तो ससुर जी ह पहिली के जुन्ना भजन गावय। हाँ, हाँ। तो एक आध भजन याद हे का, जेन ला हमर संगवारी मन ला आप मन सुनाते? ओखर भजन ह तो मोला याद नहीं हे, बहुत दिन हो गे। फेर हाँ, कायाखंडी रहिस हे। जाने खास ह ज्ञान विचारो ग भाई मोरे, कोन पुरुष के नारी हो जी। न मैं क्वारी न मैं ब्याही, पुत्र भये झन चारे हैं जी। कारी केस को हम नहीं चिन्हैं, कारी केस को हम नहीं चिन्हैं, हम है अटल कुंवारी, जाने खास ह ज्ञान विचारो। बहुत अच्छा, आपके ससुर ले सीखे? हाँ, मोर ससुर ह गावत रहिस हे। पहिली के सियान मन बतावय कि पैदे नहीं हो रहे हैं। हाँ सर। डहर चला कोनो जगह बैठ के पुराना सियान मन ये भजन ला सुनावय, तो जौन रास्ता चलत रहे, उहू मन एक तो बैठ के सुनय, आत्मसात करय, ऐसे कहिके हम सुनथन। हाँ, सही बात है। पहली माध्यम नहीं रही कोनो भी प्रकार के। हाँ, पहली जानबो नहीं करत रहिस हे। जब रेडियो पहली पहली आइस ना, तब 10 झन, पाँच झन चौरा में बैठ के जी, जी, जी। सुनय सियान मन ह, बिल्कुल रेडियो में ध्यान लगाए रहय। पहली के सियान मन साइकिल चलावत चलावत खांध में घलोक ओला टांगे रहय, ओरमाए रहय। जी, जी। अउ कोनो ककरो घर में कहूँ रेडियो आ जातिस ना, तो वो मोहल्ला के मन सकला जेवय, का बाजा बाजत हे, का आए हे कहिके। एक समय रेडियो ऐसे होए रहिस कि देखनी होए रहिस। जी, जी। अब आज तो बहुत संचार के माध्यम आ गे। अब नवा नवा सब आ गे हे सर, अउ टीवी आ गे हे, मोबाइल आ गे हे, त सब ये मन म सुनत, त रेडियो ल थोड़ा सुने, लेकिन अभी भी सुनइया हे। नहीं, बहुत सुनइया हे। हम तो रेडियो के माध्यम से भी हम सुनत हन अउ जानत हन कि हमला बहुत कुछ श्रोता मिलथे हमर रेडियो आकाशवाणी सुने बर। जी। हाँ। इंदिरा बाई, आपसे एक चीज अउ जानिन कि आप मन जइसन पढ़े लिखे हो, घर में तो आप करा ग्रंथ होही आप। हवय ना सर। तो एकर आप मन कतका कतका जुवर अध्ययन करथव? काबर कि ये कलाकार बर अनगढ़ के बात करें तो अलग है, हाँ लेकिन सर। पढ़े लिखे में घलो आप मन कतका कतका जुवर ओला अध्ययन अब समय मिल जाथे घर कोती ला तो थोड़ा बहुत देख लेथन सर। अब लोग लइका हवय नान नान, अब घर में खेती किसानी घलोक ला देखे लागथे, मजदूर ला भी चलाए लगथे, तो समय मिल जाथे तो वहू ल देख लेथन। ओकर कोई निर्धारित समय हम नहीं रखेन कि हमला यही समय मतलब देखना है। ऐसे जतके समय हमला समय मिल गे, जी, जी। मन लग गे पुस्तक ऊपर तो पढ़ लिएन, जी, जी। नहीं लगिस तब बंद कर दिएन। नहीं, घर में काम करथन, खेत खार नहीं जा सकन सर, अब कमाए नहीं सकन। घर के काम करथव, तो ध्यान तो एती रहत होही पंडवानी तरफ। बिल्कुल रहिथे सर। मन में वही सोच रहत होही। हाँ, रहिथे। काबर भाई, अब जेन काम करबे, त वही काम ह इच्छा में होथे कि हम गायिका हन, बन गे हन, त गायिका में हमला चेत हे। अउ कोई मजदूर रहितेन, कहीं के जाना रहितिस काम धाम में, त हमला ओकरे चेत रहितिस। हाँ, नहीं, बात सही है। अउ एक चीज अउ हम आपसे जानना चाहेन, आप मन कुथरेल के रहइया हो, अउ एक बात अउ आथे कि आप जन जन तक जाथो कार्यक्रम लेके। जी सर। तो आसपास के कोनो सिखइया आथे कि नहीं? नहीं सर, नहीं, नहीं, हमर जगह तो कोनो आवत नहीं है। हमर अब ये विचार चलत है, कोई हमर जो कला ल ले ले, जी, जी, जी। तो ओला हम शिक्षा से ओला दान कर दन, सिखा दन। ऐसे लगत है, काबर भाई, हमर अपन आने वाला पीढ़ी लेवत रही तो हमर ये संस्कृति चलत रही, हमर परंपरा चलत रही। जी, जी। अउ हमरे तक से मतलब कहूँ लुप्त हो गए, तो हमर ये कोई ज्ञान कथा से कोई मतलब नहीं रह जाही। जी, जी। तो हमर तो आस हवय सर कि कोई भी आदमी आके हमर ज्ञान ला ले ले, लइका मन सीखे, हम सिखाबो ओला अपन जैसन भी गाना बजाना है ओला, ऐसे मन में है। एक चीज अउ हम आपसे जानना चाहेन कि एक कलाकार के इच्छा रहिथे कि आखिर म मैं अपन जीवन के पड़ाव म अउ कहीं काम कर लौं संगीत के क्षेत्र में, तो ऐसे कुछ आप मन करना चाहत हो? अब तो कुछुच नहीं है सर, अब जीवन है, संगीत ही जीवन है, आखिरी है। अउ तो कुछु काम करेच नहीं सकन, न कहीं जाए आए नहीं सकन, अब पुराना भी हो गए। जी, जी। तो संगीते ही बस आखिरी हो जाही, ऐसे लगत हे मोला। हमर संगवारी मन ला एकाध पर्व के वो सुना देतेव, जौन आप ला अच्छा लागत होही, त एकाध ठो थोड़ा से कथा गुनगुना के। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। रामे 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 भैया। वैशंपायन मुनि राजा जनमेजय ल कहे लगे, बेटा जनमेजय, सुनी लेबे बेटा तैं हा सुनी लेना राजा, राजा ये शांतनु के यऊ कथा सुनावों बेटा। नगर हस्तिना में राजा शांतनु राज्य करत रहिस, जेकर पत्नी के नाम रहिस हे रानी अधमा। अउ पति पत्नी रहते रहते बहुत दिन बीत गे। कुछ दिन काले मोरे बीतत हावे भैया। राजा ये शांतनु हर बोलत हावे भाई, रानी ये दे अधमा ल बोलत हावे भैया। राजा शांतनु के काम रहे आखेट करना, मृगा मारना, जंगल में जाना, अउ रानी अधमा के काम रहिस हे घर में रहना। एक समय के बात ये, महर्षि नारद मुनि रहे तेन आए देख तो वहाँ पर में ब्रह्मलोक में ब्रह्म देवता मन ही मन सोचे लगे कि ये संसार में रूपवती गुणवंती नारी कोन हवय। वही ग समय मा मोरे बोलत हवे भैया जी, सुनी लेबे राजा मोरे सुनी लेना भैया, नारद यदि मुनि ब्रह्मा पास आवे भाई, ये प्रणाम करे गा दोनों हाथ जोड़े भैया। वही ग समय मा ये दे ब्रह्मा बोले भाई। महर्षि नारद मुनि ब्रह्म देवता ल कहे लगे, ब्रह्म देवता कथे कि हे बेटा ब्रह्मा, ए संसार में रूपवती गुणवंती नारी कोन हे? वही बीच में नारद मुनि रहे तेन कहे लगे, पिताजी, दुनिया भर के सृष्टि विस्तार करने वाला आप, अब मोला माया मोह में कहिबे त मैं नहीं फंसव, मैं कुछु नहीं जानव कहे। हरि नाम सुमर कर प्राणी रे, तोरे दो दिन के जिनगानी रे, हरि नाम सुमर कर, हरि नाम सुमर कर प्राणी रे, तोरे दो दिन के जिनगानी रे, हरि नाम सुमर कर। ए भजन कीर्तन करते हुए महर्षि नारद मुनि अंतर्ध्यान हो गए। अउ अंतर्ध्यान होए के बाद में फिर यहाँ पर में ब्रह्मा देवता रहे, राजा शांतनु के भेष बनाए अउ राजा शांतनु के भेष बना करके नगर हस्तिना में रानी अधमा के पास में पहुँच गए। रानी अधमा जब पहुँचिस, मोर पति आगे करके बड़ा सुंदर स्वागत करे अउ स्वागत करे के बाद में ब्रह्मा रहे तेन आ करके सत्या रानी के डिगा दिए। ये कौन से पर्व रहिस? ये आदि पर्व के ये बात है सर। जी। श्रीमती इंदिराबाई जांगड़े जी, आज आप मन हमर संस्कृति, हमर कलाकार एकर पहुना रहे हो। जी। अउ आप मन पंडवानी गायिका हो, अउ आप मन के जौन अध्ययन हे, आप मन जौन पर्व ला कंठस्थ करे हो, जी सर। ये ह हमू मन ला जानकारी हे। आप मन हमर स्टूडियो में आए अउ आप मन के जौन जीवन के अनुभव हे, जी। कैसे शुरुआत करे, ये सब ला बताए, एकर खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। बानो ये दे बान से तू बांधत हावय भैया। ये वही गा समय मा सवे योजन दूरी। सेतु ये दे बान। सेतु ये दे बन के ये तैयारे हो गे ना। 100 योजन के दूरी से सेतु बांधे लगे। बजरंग बली ल भैया। काहे ये कहाँ ये दे कहाँ न लागे भाई। आजा भैया पीरा ये दे बजरंग बली भाई। हाँ, अब या जे तैं हनुमान। हाँ। तैं कहत रहे ना, बानो बान के सेतु में मोर पाँव के ठोकर ला नहीं सही कहिके। नहीं सही कहिके। हाँ। ले चले आ। हाँ, हाँ। तो वीर बजरंग बली हनुमान। हाँ जी। ऐसे विशाल रूप बनाए। हाँ। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।